जिते ज़ुल्म, सितम, लालच, लोभ रिश्तनि जी अहमियत खे मिटीअ में मिलायो छॾे, जिते इज़तूं गैर महफ़ूज़ थी वञनि, जिते कानून बेवस थी वॾेरनि जी औताकनि ते नंगो नाच करे, जिते इंसाफ़, अदल, बराबरी का भी माना न रखे ऐं फ़ैसिला अदालतुनि बदिरां पंचायतूं कनि। भाव भाव जो वेरी बणिजी दौलत ख़ातिर अखियुनि ते कारी पट्टी चाढ़े ज़ुल्म जी हर हद पार करे, उते जन्म वठे थी हिक नई दुनिया, जंहिंखे चइबो आहे ॾाढनि जो ॾेर। शहबाज खान है मोज़िज़ माण्हू आहे, ये छेड़ो पसंद थोड़े कंदो, तकड़ो साइन कंदो। असदगढ़ हथ खोल पंहिंजे चाचे जा। ही आहे इन हवेली ऐं बंगले जा कागज़ात, पेन वठो ऐं हिन ते सही कयो। ओले लाइ शहबाज खान इन वठो जेकॾहिं मां साइन कयां त तुंहिंजी कैद में न अचे। मुंहिंजा भाउ सही त तुंहिंजा वॾा बि कंदा। हिन ज़िलान खे भले हथ कपणो पवे, तोखां सही कराईंदुसि ऐं फिकर अंगूठो कटे बि हिते वठंदोसांइ। भुल्ले लाइ शहबाज खान भुल्ले लाइ ज़मान खान कॾहिं न चुकियो आहे, न चुकंदो। ही जागीर बाक़ाइ फ़क़ीर खे ॾेई सघां थो, तोखे नथो ॾेई सघां। मां त तोखे उन्हनि पेनू फ़क़ीरनि खां बि घटि पियो सम्झां, पर तूं अञा बि उहे शान शौक़त बंगलनि जूं ॻाल्हियूं पियो करें। रस्सी सड़ी वई पर उनजो वकड़ न वियो। शहबाज खान, शेर चाहे तो जड़े किचड़ जे कब्ज़े में हुजे या फांसी घाट ते हुजे, शेर शेर हूंदो आहे। शहबाज खान, मां ऐं बाबा हमेशा तोखे चवंदा आहियूं त हिन पंहिंजे भाउ खे पूरो करे छॾ, पर तूं अलाए छो हिनखे अञा ताईं ज़िंदा रखी पियो अची। मां तोखे 2 ॾींहंनि जी मोहलत थो ॾियां। मान खान सोचे वठ, न त जेको मां तोसां असर कंदुसि न उहो तूं त छा, पर हितां जा 7 नस्ल यादि कंदा। छो त शहबाज खान जे किताब में माफ़ी आहे ई कोन, मौत आहे मौत। ज़मान खान सुठो थी त पेपरनि ते सही कर। सब पुत्र ही हाणे कागज़ात मां तुंहिंजे हवाले कंदो आहियां ऐं तूं ई हिन पंहिंजे चाचे खे मना, छो त मां 2 ॾींहं जे लाइ इस्लामाबाद वञां थो। जे 2 ॾींहंनि ताईं हिन न मञियो त पोइ मूंखे थोरो तरीक़ा आहे। ठीकु आहे? ठीक है बाबा। बिल्कुलु शहबाज खान, बाबा साईं तव्हांजे इंतज़ार में आहिनि। चाचा साईं, मां तव्हांखे 2 ॾींहंनि जी मोहलत थो ॾियां, न त डैडी शहबाज खान जी तव्हांखे ख़बर आहे, पोइ मूंखे मयार न ॾिजो। असद, जेकॾहिं मुंहिंजो आनंद सिधा हुजे हा त बिल्कुलु उहो वक़्तु अचे। मां त ॾिसंदो आहियां, जॾहिं तोखे ॾिसंदो आहियां त मूंखे आमर यादि अची वेंदो आहे, आमर यादि अची वेंदो आहे। चाचा साईं ॾाढो को ज़िद्दी आहीं, मां त चवां थो हिन पेपरनि ते साइन कर। अगर तुम चाहो मैं घर वालों को रिश्ते के लिए भेजूं। आपके घर वाले रिश्ते के लिए आए, मुझे इनकार नहीं है, लेकिन मेरे घर वाले कभी नहीं मानेंगे। अगर वो नहीं मानेंगे तो हम कैसे शादी करेंगे? यही तो परेशानी है ना, आप ही कोई हल निकालिए। अगर यही बात है तो हम कोर्ट में शादी करेंगे। आप ये क्या कह रहे हैं, हम भाग के शादी करेंगे? तुम ही बताओ, कोई और इसका हल है? अब जो भी होगा देखा जाएगा।
आमिर मां तोखे नंढपण खां ॾिसंदी थी अचां त तूं लुड़कन भरी ज़िंदगी पियो गुज़ारी। आख़िर छो आमिर तूं हितां हलियो वञ ऐं इज़त सां वञी पंहिंजी ज़िंदगी गुज़ार। सलमा बीबी, असां तो गुलाम आहियूं, इब्ने गुलाम। असां पंहिंजी नज़र झुकाइण सिखिया आहियूं, मथे करण न। यही तव्हां वॾनि माण्हुनि जी मर्ज़ी आहे। झुकियल कंध ते काती वहायो, इहा लत रखो। आमिर हे दौर गुलाम थी गुज़ारण जो नाहे। मां थी चवां गुलामी जी ज़ंजीर खे टोड़े फिटो कर। अॼु अव्हां जूं ॻाल्हियूं ॿुधी एहसास थियो आहे त का ॿाहिरि बि ज़िंदगी आहे, त असां ग़रीबनि जो बि को हिन दुनिया में हिसो आहे। असां ग़रीब माण्हू छा था करे सघूं, असीं बेवस ऐं लाचार आहियूं। छा ॻाल्हि आहे सलमा, अॼु तूं ॾाढी आमिर ते महिरबानी थी नज़र अचे मूंखे। छा मतिलबु आहे तुंहिंजो? मतिलबु इहो आहे सलमा, तूं असांजे ख़ानदानी मसइलनि में मुदाख़लत थी करीं। अच्छा, आख़िर टरड़ो पुट वॾेरे जो ई निकिते न। तो तालीम इन लाइ हासिल कई हुई जो तोखे सिर्फ़ माण्हू पढ़ियल लिखियल सम्झनि ऐं दिलि ऐं दिमाग़ साॻो वॾेरनि वारो। असद, सच खे सच चओ ऐं कूड़ खे कूड़। जेकॾहिं तूं सच जो साथ नथो ॾेई सघीं त पोइ तूं इहो कर जेके अॼुकल्ह जा ज़ालिम वॾेरा ऐं मुंहिंजा टरड़ा पुट कंदा आहिनि। सलमा सम्झण जी कोशिश कर। बस कर, अॼु मुंहिंजो कंधु हमेशह लाइ झुकी वियो आहे ऐं मूं कॾहिं सोचियो कोन हो त मुंहिंजो इंतिख़ाब एतिरो ग़लति साबित थींदो। छा ॻाल्हि आहे सिकंदर खान, एतिरो जल्दी घुराए वरितोई? ॻाल्हि वॾी आहे मूसा खान, ॻाल्हि वॾी आहे। बाबा साईं तव्हां ते यकीन करे तव्हांजे हवाले एतिरो कमु कयो। केतिरा ॾींहं गुज़री विया आहिनि, का चुरपुरी नाहे थी। मिठल खान, ॻाल्हि खे सम्झण जी कोशिश कयो। मां तव्हांजे कम सां लॻल आहियां, बाक़ी तव्हां इहे मूंसां दावा करे न ॻाल्हायो। जे तव्हां ॾाढा मुड़ुस आहियो त मुंहिंजो नालो बि मूसा खान आहे। मूसा खान। मूसा तूं ॿारनि जी ॻाल्हि ते ध्यानु छो थो ॾी? मां 2-3 ॾिहाड़ा ॿियो त सब्र करे वेठां, पर मूंखे रिज़ल्ट खपे। त पोइ सम्झाए छॾ पंहिंजे पुट खे, मूंसां घणी हुजत न रखे। हाँ सिकंदर खान, अदा सही तो चवे। मिठल के समझाए छॾ, जेकॾहिं इहो ॻाल्हाए थो त असांखे बि ॻाल्हाइण ईंदो आहे। बाक़ी रही ॻाल्हि तुंहिंजे मसइले जी, उहो त असां पाणे मुल्क में टाकोड़ा विझी ॾींदासीं। सिकंदर खान, पंहिंजे पुट खे समझाए छॾ, इएं वॾे सां न ॻाल्हाए। ॿुधी थो न सिकंदर खान, अञा त मां हिननि खे झलियूं बीठो आहियां। जे मां हिन खे न रोकियां त तुंहिंजो पुटु ॻोल्हे बि न लभे। मूसा, इहे ॻाल्हियूं नंढड़ियूं आहिनि ऐं पाण में आहियूं। तूं पहिरियों उन कम ते ध्यानु ॾे जेको मूं तोखे चयो आहे, ऐं मञा थो त तुंहिंजे छोकिरनि में दम आहे। इन्हनि खे बि आज़माइबो, पर पाण ते न, दुश्मन ते। मञा थो बाबा साईं, मञा थो त मूसा खान असांजो पुराणो साथी आहे। बाक़ी उनजे भाउ में मूंखे शक नज़र थो अचे। उनजी अखियुनि में गदारी चमके पई, जेका मूं महसूस कई आहे, तव्हां न। तूं पंहिंजी दिमाग़ खे थोरो थधो रखियो कर, ठीकु आहे? असांखे हिक में न दिन में ऐं चैन में, चैन में ऐं पंजनि में, पंजनि में ऐं 6 में, 7 में न 8 में। निकरिया उस्ताद, निकरिया उस्ताद, कस्टमर आया थी। उस्ताद निकरिया ॿाहिरि त गानो ॿुधाए माशूक शर जो। असांखे हिक में न ॿिनि में, ॿिनि में न ऐं 3 में, 3 में ऐं 6 में। उस्ताद गानो ख़त्म थी वियो, तूं न आयो। उस्ताद निकर ॿाहिरि। तो निभागा मथे तो पूते थी बियो ही ना गेट खुले। हाँ खुले।
छा लिखला दर ते अदा इची काथे दी निभागा हे लिखला के अलिफ खा लाम ये गाफ गडाऊ हे हाथी बुध खेलाम जरूर खालाम ये दिल्ली खाली गाव जबर घर ये जबर हर ये जबर खाली घर है इत घर ही खाली आ खाली बस बाप होए 4000 जो कम ही लई हुई यो पूरी हुई पो अच्छा दा बधाई नरो हल त पाणा ने पांजी जेक मां बात मोटी अचो असा पैसा खपाए छड़ा से यो हाणे घर काथे हथ कंदा से अलाए नाले दे छबर में सुमदा से रात कुतन खा भी वठंदा से देवला जे नाले ते पैसा लियो ते घो घर हथ कयूं सलवा आमिर वो कपड़े जो टुकड़ो आहे जैसा सिर्फ बूट साफ करे सके थो पर उनके पंहिंजे हथ में नथो रखी सके तू एड़े नीच ऐं फालतू माण्हू जे विच में नहीं दी कर मां हिकु अमीर माण्हू जी धी ज़रूर आहियां पर मुंहिंजे दिलि ऐं दिमाग़ जॾहिं बि सोचियो आहे त हिकु ग़रीब लाइ सोचियो आहे पोइ भला हिन ग़रीब खे बि उन्हनि जी लिस्ट में शामिल कयो तुंहिंजो दिलि ऐं दिमाग़ वॾेरनि वारो आहे तुंहिंजे दिलि में ग़रीबनि लाइ न मोहबत आहे न हमदर्दी आहे इन जे लाइ मूं तोखां दूर रहण जो फ़ैसिलो कयो आहे सलवा जॾहिं तूं हिन अदा सां मुरकंदी आहीं त मोती विखेरींदी आहीं तूं त मुंहिंजे ख़्याल खां बि वधीक सुहिणी आहीं सलमा सलमा तूं मुंहिंजी मोहबत खे गुल रहण ॾे इनखे बाह जो शोलो न बणाए मोहबत जो गुल हमेशा टिड़ियल ई सुठो लॻंदो आहे हाणे सलमा तुंहिंजी हिन ख़ुशामंदी ॻाल्हि में नथी अची सघे छो त हर टुटल शइ ॻंढिजी थी सघिजे पर टुटल दिलि जी तार कॾहिं बि ॻंढिजी नथी सघिजे अब कोई रास्ता नहीं बचा है सवाए कोर्ट मैरिज के। क्या ये फैसला हमारे लिए सही रहेगा? कहीं ऐसा ना हो हम किसी मुसीबत में न पड़ जाएं। अगर सही और गलत का हम सोचेंगे तो हम शादी कैसे करेंगे? अब जो भी मुसीबत आए निभाएंगे। अब जो भी होगा देखा जाएगा। कल तुम आना मेरे घर के पास। यार इहा ई ॻाल्हि आहे जंहिंजे करे मां परेशान आहियां हाणे तव्हां दोस्त ई ॿुधायो त छा करणु घुरिजे असद खान मां समूरी ॻाल्हि सम्झी वियुसि इन्ही मसइले जो हल कढी था वठूं पर पहिरियों इहो त ॿुधाए उहा छोकिरी तोखे चाहींदी आहे हिन टाइम मूंखे हुनजो मूड चेंज लॻे थो इहा त ॻाल्हि वॾी परेशानी वारी आहे असद खान पोइ तूं छा थो चाहीं मां त हुन सां शादी करणु थो चाहियां पर लॻे थो त हाणे कुझु ॿियो करिणो पवंदो कुझु ॿियो मतिलबु इहा ॻाल्हि बि तव्हांजे साम्हूं अची वेंदी त मां करणु छा थो चाहियां असद खान असां तव्हां सां गॾु आहियूं भले जान हली वञे पर पोइ ते न हटंदासीं वरी बि अलाह भलाई कंदो तूं परेशान न थी अचो त हलूं नालो ॿुधा हुनजो नालो ॿुधा मारियो आहे मारियो ॿुधा मूंखे नालो ॿुधा हुनजो गुदुरन मारियो छो मारियो कुटियो घटि गीलियो घणो तो ॾिसूं अच अरे कुदू ॾाढी आवाज़ करने ये आवाज़ थोड़ो ॿुधी थी अरे कुदू ॿाहिरि निकिरिया ॾाढियां सॾ कर तूं निकिरे न अरे ने भागा खला मांखे लॻली तोखे निकिरी अचे पोइ निकिरी अचे त पोइ हिनखे मार अहिड़ी ॾियूं था जो वरी यादि कंदो अरे कुदू निकिरी हाणे खुदू अरे ने भागा में रास्ते ॿुधे न निकिरी न अचे त ख़बर पवे हुनजी लॻाड़े चुप त कर रास्ते गला ने भागा मुंहिंजे भाउ खे मारियो अथसि इहा मजाक छोरा केड़ा आवड़े हलो तू मारा ना मोचड़ा
आमिर जी सलमा बीबी। तुंहिंजा ज़ख़्म हाणे कीअं आहिनि? सलमा बीबी हाणे त ज़ख़्म सहण जी आदत बणिजी वई आहे। आमिर हाणे तो ते केर बि एॾो ज़ुल्म न कंदो। मां तुंहिंजे हर दुश्मन जे आॾो दीवार थी बींदसि। पर सलमा बीबी तव्हां त हा आमिर, मूंखे तुंहिंजे लुड़कनि ते प्यार ऐं असद जे रवैये खां नफ़रत आहे। तूं पाण में हिम्मत ऐं जोश पैदा कर, पोइ ही दुनिया तुंहिंजी हूंदी ऐं तूं राज कंदे। अॼु हिन दिलि जे दर्द तां सभु दर्द ख़तम थी हलिया विया तुंहिंजे अचण सां। पर अवां मूंखे उन रस्ते ते हलण लाइ मजबूर न कयो जंहिं रस्ते ते तव्हांखे सवाइ रुसवाई जो ॿियो कुझु न मिले। हाणे इज़त मिले या ज़िलत मिले, पर तोखे हाणे इन ग़ुलामी वारी ज़िंदगी मां आज़ादु कराईंदमि। जेके सुख जूं घड़ियूं मुंहिंजी क़िस्मत में न आहिनि उहे अवां छो था ॾियो। मुंहिंजी क़िस्मत में गुलनि जो घर न पर कंडनि जी सेज आहे। मूंखे कंडनि जे सेज ते रहण ॾियो, पर भले मुंहिंजी मजबूरी सम्झो।